सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली में शांति है मगर भय अभियो आदमी में है। अभी कितनन घर में ताला लटक रहा है। राते दिने पुलिस गश्त कर रहलन है। अबले 167 एफआईआर दर्ज करल गेलक है आउ 885 आदमी के गिरफ्तार कल गेलक है। बाकी ताहिर हुसैन अभियो पुलिस के गिरफ्त से दूर है। एस एन श्रीवास्तव दिल्ली के पुलिस कमिश्नर आज से बना देवल गेलक। मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल उत्तरी पूर्वी दिल्ली में लेलन राहत के काम के जायजा। हिंसाग्रस्त इलाका में 5 मार्च तक स्कूल कॉलेज बंद कर देवल गेल है। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रयागराज में 27,000 दिव्यांग सभे के बीच बांटलन सहायता सामग्री, जे वो रिकॉर्ड है। साथे साथे प्रधानमंत्री बुंदेलखंड एक्सप्रेस वे के शिलान्यास भी कैलन। अब चित्रकूट से दिल्ली और लखनऊ के दूरी कम हो जाए। राजस्थान के जयपुर में किसान सभे मुआवजा के लेके कर रहलन है भूमि समाधि सत्याग्रह। गुजरात के कच्छ क्षेत्र में एगो शादी समारोह में लोग दारू के बोतल ले ले नाच कैलन। शराबबंदी के उड़ौलन गुजरात में माखौल। उत्तर प्रदेश के चंदौली में नाव पलटे से 5 आदमी लापता हो गलन। वहीं बिहार के गोपालगंज में भी नाव पलटे से 8 आदमी लापता हो गलन। जयपुर में गो एयर फ्लाइट में एगो कबूतर घुस गेल जे यात्री सभे के परेशान करित रहल। यात्री सभे मने मने कह रहलन हल, कबूतर जा जा जा। महाराष्ट्र स्थित औरंगाबाद के नाम बदल के संभाजी नगर रखे के मांग उठ रहा है। मेरठ में स्वाइन फ्लू के 77 मरीज अस्पताल में भर्ती है। निर्भया कांड में अक्षय और पवन फांसी से कुछ दिन आव बचे ले लगौलन दगा याचिका। मगही नागरिक संघ कोलकाता के सदस्य सभे अंतर्राष्ट्रीय मगही सम्मेलन बोध गया के सफल बनावे लेल कोलकाता में एगो बैठक कैलन। साथे साथे वो निर्णय लेलन कि 8 मार्च के हावड़ा में होली मिलन समारोह मनावल जाए। कोलकाता के शहीद मीनार मैदान में आज अमित शाह सीएए के समर्थन में एगो रैली करता। अमित शाह के साथे भाजपा के अध्यक्ष जेपी नड्डा भी मंच पर उपस्थित रहता। जनता दल you के कार्यकर्ता सम्मेलन गांधी मैदान पटना में आज आयोजित है। एकरा लेके कल रात भर नाच और गाना के प्रोग्राम जगह जगह पर चलित रहा। हिमाचल प्रदेश के हाई कोर्ट मनैलक गोल्डन जुबली। मध्य प्रदेश के श्योपुर में एगो महिला एक ही साथे 6 बच्चा के जन्म देलक, जेकरा में कम वजन होवे के चलते 2 गो बच्चा तुरंते मर गए। सीरिया के इडलिब में हवाई हमला में 5 गो स्कूल ध्वस्त हो गए। ई हमला में 20 गो लइकन भी मारल गेलन है, जे एगो दुखद खबर है। जान जोखिम में डाल के सीरिया के बेघर लोग समुंदर पार करके कोई तरह से यूरोप के देश ग्रीस पहुंच रहलन है। कतर में अमेरिका और तालिबान के बीच समझौता हो गया। इस समझौता के तहत 24 महीना में अमेरिका अपन सेना अफगानिस्तान से हटा लेवल। पूर्व गृह मंत्री मोहिदुन यासिन बनावल गेलन मलेशिया के प्रधानमंत्री। वो आज शपथ ले सकऽ हथन। कोरोना वायरस दुनिया के 60 देश में फैल गेल। चीन में अबलेल 2835 आदमी के मौत हो गेल, वहीं 85,000 आदमी कोरोना वायरस से प्रभावित हथ। ईरान में 43 आदमी के मौत हो गए, तो दक्षिण कोरिया में 17 आदमी के मौत होल, जापान में 5 आदमी के, इटली में 21 आदमी के। और ऐसा खबर है कि अमेरिका में भी 1 आदमी के मौत कोरोना वायरस से हो गए। इटली में रोम के पोप फ्रांसिस के भी कोरोना होवे के शक है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के 305वां काव्य संध्या सफल रहल, जकरा में 2 दर्जन से बेसी कवि अपन कविता के पाठ कैलन। गया जिला के बाराचट्टी और मानपुर में 3 गो बाइक चोर के पकड़ के गांव वालन जम के धुनाई कैलन। बाद में चोर सभे के पुलिस के सुपुर्द कैलन। अंतर्राष्ट्रीय मगही सम्मेलन लेल टेकारी में आयोजित कैल गेल चर्चा। और अब कुछ खेल के समाचार। T20 महिला विश्व कप में भारत श्रीलंका के 7 विकेट से हरा दिलक। महिला विश्व कप में भारत के ही लगातार चौथा जीत है। उन्हें दूसरका टेस्ट में भारत के सभ्य खिलाड़ी पहिलका पारी में 242 रन बना के आउट हो गए। भारत के तरफ से पुजारा, पृथ्वी शाह और हनुमत बिहारी अर्धशतक लगौलन। बाकी के सभ्य बल्लेबाज फ्लॉप रहलन। और जहां तक मौसम के सवाल है, उत्तर भारत में फिर से मौसम गड़बड़ा गलत है। उत्तर भारत के ढेरे शहर में पानी बरसल, आंधी चलल, कहूँ कहूँ ओला भी बरसल और पहाड़ी क्षेत्र में तो फिर से बर्फबारी हो गए, जेकरा से ठंडा के असर बढ़ गलक है। साथे साथे जहां पानी बरसल, पत्थर बरसल, वहां फसल के भारी नुकसान होलक है। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।